तो जोहार संगवारी हो, आज आप मन ला एक ऐसे बारात दिखावा जात हो, जेला अभी तक आप मन देखेच नहीं हा। तो साहू परिवार में आप मन के स्वागत हे। तो आवा संगवारी, आप मन ला बता देवा, नोमेश जी के जात हवय बारात, जेला लाना हवय चंद्रकला जी ला। तो आवा हमन अभी जाथन, वो आप मन ला दिखाथन। तो संगवारी हो, बाबा गुरु घासीदास के जैतखाम के पूजा अर्चना करत हे, जहाँ से बारात निकलने वाला हे। अभी हवा मैं ग्राम सिलतरा मा, जेमा आप मन के बीच मा बहुत ही माहौल बनाने वाला है जय लंकेश गड़वा बाजा पार्टी मोहंदी के जबरदस्त बाजा गाजा के साथ तैयार है बारात जाए बर। तो संगवारी हो देख सकत हो, एती हमर घरतिया मन ह सब बरतिया मन ह निकाले के बेरा देख सकत हो, बढ़िया झूमर झूमर के नाचत हे। तो आप मन ला बता देवं संगवारी हो कि हमर जम्मो बरतिया मन तैयार हो गए हे। तो हमन ह सीधा निकलबो संगवारी हो ग्राम सिलतरा से दलदल सिवनी कोर। तो हमर गाड़ी में बैठ के हमन तैयार निकल चुके हैं। देख सकत हो मामा के संग में बैठ गए, संगे संग में महाराज मन ला तको लेके जाथन। त संगवारी हो, हमन पहुंच चुके हवन दलदल सिवनी मा। जम्मो बरतिया मन हे, सबो झन सेकला के गाड़ी मन खचखच ले लाइन में लग चुके हे। तो हमन ह एकदम अंदर कोती आ गे हवन, जेती शीतला मंदिर हवय, तिही क्षेत्र में हवय घर ह। तो जम्मो बरतिया मन हे, जब माहौल बनाना है कि के देख सकत हो, पूरा चर्चा में हवय। तो चालू होथे संगवारी हो एती जय लंकेश गड़वा बाजा पार्टी। जेन मेर हमन रुके बर हवय हनुमान जी के मंदिर, अउ उही मेरन हमन ला परघाय बर आगे घरतिया मन ह। ए कोती समधिन भेंट के जो नेंग जोग हे, जेन दोनों पक्ष के समधिन भेंट, घरतिया कोती के, बरतिया कोती के, तो मेल मिलाप होवत हे। जो समधिन भेंट के जो नेंग जोग हे, सब ला करत हे। तो देखी सकत हा, पूजा अर्चना, हूम जग देवई, सब काम काज ला करत हेवय। ओकर संगे संग म देख सकत हा, समधिन भेंट गला मिल के भेंट करे जात हवय। तो समधिन भेंट के कार्यक्रम चलत हे। अब ए कोती आप मन ले चलथव सीधा हमर दूल्हा राजा से मिला देथव आप मन ला। तो देख सकत हव, गाड़ी में हमर दूल्हा राजा बैठे हे, नोमेश जी। देखव, अउ बारात तो घर कोती जाए बर निकल चुके हे, काबर के परघात रहिस, तो परघाते तो घर कोती लेके जाते, अउ बरतिया मन हे जो झूमर झूमर के नाच जाते। तो आवा संगवारी हो, माहौल बनाथन अउ गड़वा बाजा के आनंद उठाथन। अब दूल्हा राजा देख सकत हव, गाड़ी में देख सकत हव, ये फायर उड़ावत हे, तो देखी सकत हव आप मन ह, फायर उड़ा के सीधा अब घर कोती मेर आ गे हवय, दुआरी मेर। तो दुआरी मेर चलव संगवारी हो, का का नेंग जोग होथे, ओला आप मन दिखाहूँ, काबर कि दुआरी मेर देख सकत हव, सब तैयार हे स्वागत करे बर। एती फटाका उटाका तको फूटे के चालू हो चुके हवय। तो साहू परिवार में आप मन के स्वागत हे दलदल सिवनी के पावन गांव म। तो आवा हमन ह दिखाबो कि का का नेंग जोग होही, जम्मो झन कलश उलश लेके सब तैयार हे स्वागत करे बर। तो आवा, बेरा हे अभी स्वागत के घड़ी के। तो जेमा हमन देख सकत हव नोमेश जी ला पहिली तो पर्रा मरवाए गिस, ओकर बाद एती शुरू हो जाथे। अब एती घरतिया मन ह देख सकत हव लाने वाला हवय दुल्हन ला, जेन स्वागत करही, बरमाला पहिनाथे। का का नेंग जोग होथे आप सब ला बताबो, तो वीडियो में आप मन बने रहू, तब पता चलही कि का का नेंग जोग हवय। तो देखा सकत हव आप मन, हमर चंद्रकला जी आ चुके हवय हमर नोमेश जी ला स्वागत करे बर। अउ का का नेंग जोग होथे आप मन ला नहीं पता हे, तो आवा संगवारी आप मन ला बता देथव कि का का नेंग जोग रखे गे हवय। तो पहिली तो शुरू होथे संगवारी हो आरती से। तो देख सकत हव दूल्हा राजा के दुल्हन ह आरती उतारत हे अउ ओकर स्वागत के कड़ी ला जोड़त हे। तो जेमा देख सकत हव तिलक लगाए जाथे अउ तिलक लगाए के बाद हे जेन वरमाला हे, जेला वरमाला ला पहिनाए जाथे। एती घरतिया कोती के वरमाला हे, जेला दोनों एक दूसर ला पहिनावत हवय। तो बढ़िया देख सकत हव ये परब हे अउ सबके चेहरा म खुशी के माहौल देख सकत हव, सबके चेहरा म हंसी ठिठोली अउ देखत हे कि सबके निगरानी दूल्हा अउ दुल्हन से हट नहीं पाथे। अउ देख सकत हव ये वरमाला हे जेन ह लड़का पक्ष के लागे वरमाला पहिनाए जात हवय। तो अइसन देख सकत हव वरमाला पहिनाए जाथे, ओकर बाद पाँव पर के आशीर्वाद ला ले जाथे। तो अइसन जो हमर संस्कृति, हमर संस्कार हे जेन ह बड़ा अच्छा लगथे। तो पान खवा के जो नेंग हे तेला पान तको खवा जाथे। तो ये सात घाव ला मुंह म छुआ जाथे, वइसे पान ला खवा जाथे। जो नेंग हे तेला आप मन जानते हव। तो ए मेर के कार्यक्रम होगे संगवारी, तो हमन फिर चलथन। अब वो भाजी भात खवा ले तको नेंग होथे, तो दूसर जगह म रखे, वहां तक जाए के पहले हमन थोड़ा सा माहौल बनाथन। जम्मो बरतिया हे त सब झन ला नचाथन, काबर कि गड़वा बाजा तो लगे हे, गड़वा बाजा म नाचना तो मजा के बात हे। तो एमेर हे संगवारी जेवनास घर, जिहाँ कलश वलश सजा के बढ़िया सजा के रख दे गे हे। अउ जम्मो देख घरतिया मन हे जेन भाजी भात खवाए बर आए हे, तो सबो नेंग जोग हे, सब ला करावत हे। अउ नेंग जोग म बढ़िया जेमा भाजी भात खवा जाथे पूरा। तो ऐसा नेंग जोग हवय, जिहाँ माता शीतला के दरबार म रखे रहिसे जेवनास घर ला। तो देख सकथव माता शीतला के तको दर्शन आप मन ला करा देथव। जय माँ शीतला। ओकर बाद हमन के बेरा हो जाथे खाना खाए के, तो हमन ला बढ़िया मांदी भात भुइयां म बैठा के खवाइस हे, जेमा पापड़, चार ठीक लाड़ू, बड़ा अउ सबो प्रकार के सलाद वलाद सब ला खवाए बर बढ़िया दार भात जो बनिस खाना पीना के व्यवस्था रखे गिस हे, जेमा एक हमर सब्सक्राइबर मयारू भैया तको मिल गे रिहिस हे, जेकर से मिल के बने लगिस हवय। जेमा भैया रिहिस हे घरतिया कोती का, मैं त रहेंव बरतिया, तो मांदी भात बढ़िया जोरदार खाना के व्यवस्था रखे रिहिस हे भैया कि दिल गदगद हो गे, बहुत ही सुंदर व्यवस्था। तो एकरन के बहुत बहुत धन्यवाद, बहुत अच्छा रहिस हे व्यवस्था। आप मन ला वीडियो कैसे लगिस हे कमेंट जरूर करहू, अउ नोमेश अउ चंद्रकला जी ला बिहाव के गाड़ा गाड़ा बधाई हो। ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।